खिपरो में भी गुरु नानक दरबार में गुरु नानक का 555वां जन्मदिन अक़ीदत और एहतराम के साथ मनाया गया। जन्मदिन के मौके पर गुरु नानक के चाहने वाले अक़ीदतमंदों ने गुरु नानक दरबार में बड़ी तादाद में शिरकत की और मजहबी रसूमात अदा करके पाकिस्तान की खुशहाली, तरक्की और सलामती की खुसूसी दुआ की है। मज़ीद देखते हैं अब्दुल रज़ाक राजपूत की ये रिपोर्ट। खिपरो में भी गुरु नानक दरबार में गुरु नानक का 555वां जन्मदिन अकीदत व एहतराम के साथ मनाया गया। जन्मदिन के मौके पर गुरु नानक दरबार को खूबसूरती से सजाया गया था। जन्मदिन के मौके पर गुरु नानक के चाहने वाले अकीदतमंदों ने गुरु नानक दरबार में बड़ी तादाद में शिरकत की। इस मौके पर मजहबी रसूमात अदा की गई। सही, हम तो पहली बात तो खुश नसीब है, हम पाकिस्तान में हमारा जन्म हो या मुल्क हमारा पाकिस्तान है, यहाँ कोई भी रोक टोक नहीं है। अपने जो भी मजहबी त्यौहार अपने जोश व खरोश से मनाते हैं और यहाँ पे फुल सिक्योरिटी हमें दी हुई है। यहाँ कोई भी मजहबी भेदभाव नहीं है। हिंदू, मुस्लिम जो भी भाई अपने त्यौहार खुशी से मनाते हैं। आज बाबा गुरु नानक साहब का 555वां जो जन्मदिन है, आज गुरु नानक टिकाने में मना रहे हैं और बिल्कुल पूरे पाकिस्तान में मना रहे हैं। फुल सिक्योरिटी, फुल इंतज़ाम मेरे से किए हुए हैं और नहायत ही खुश नसीब है हम और दुआएं कीजिए पाकिस्तान की खुशहाली के लिए, तरक्की के लिए, पाक फ़ौज के लिए, पाक आर्मी के लिए, पाक पुलिस के लिए कि अल्लाह पाक सबको खुश रखे, आबाद रखे। ये जो है, तकरीबन एक महीना पहले ही हम सिस्टम शुरू कर देते हैं इनकी तैयारी का और अभी जो है ये जन्मदिन है। कुछ दिनों के बाद जो है हम छठी भी मनाएंगे गुरु नानक शाह साहब की और ये हर साल होता है और बड़ी धूमधाम से मनाते हैं इसमें और बहुत अच्छी तैयारियां होती हैं। और दूसरा, यहाँ पे हमें अमन, सुकून, शांति से हम इस मुल्क में ये चीज़ मना रहे हैं। ना हमें कोई जो है, क्या नाम है, खौफ है, ना कुछ है और अपने जो है मज़हबी लिहाज से हम बहुत अच्छी तरह से ये दिन मनाते हैं। अॼु बाबा नानक जो 555 साला जनम उत्सव मल्हायूं पिया वॾे धाम धूम सां। असांजे बाबा गुरू नानक साहिब सदाईं असांजे प्रचार कई, कंहिं बि धर्म जी, सभिनी जी प्रचार कई, हर माण्हू हुन खे मञे थो। ऐं उन खां पोइ ख़ासि करे पाकिस्तान जी सलामती लाइ दुआऊं घुरियूं वयूं आहिनि हिते ऐं असांखे त मुकमल आज़ादी आहे। असांजा ॾियारा जेके बि मल्हायूं पिया तमामु सुठे नमूने ऐं असांखे हर मुकमल आज़ादी आहे पाकिस्तान में, असांजी गवर्नमेंट जी सपोर्ट आहे। खिपरों में बहुत अच्छा जोश पाया जाता है और साल ब साल जो है ना, ये जोश बढ़ता जा रहा है। तो आज तो 555 मतलब है, तो हर चीज़ में पाँच का तो आता है आंकड़ा। तो इस हिसाब से बहुत ज़्यादा जोश ऐसा ऐसा जाग रहा है। तो इस हिसाब से हमें बहुत जो है ना, दिन ब दिन जो है मना इस तरफ हम बढ़ रहे हैं। मतलब ये एक अच्छी बात है। गुरु नानक शाह निरंकारी ओंकार हैं, अपना कलयुग के अवतार हैं। तो हमारी मानता है कि भाई, इससे इधर जो आता है, जो भी मांगता है, वो पाता है। जीअं त अॼु असांजे गुरू नानक देव साहिब जो 555 जनम ॾींहुं आहे। असांखे गुरू नानक देव साहिब इंसानियत जो मज़हब सेखारियो ऐं ग़रीब, अमीर, मज़हब ॿिए में सभिनि में फ़र्क़ु करे असांखे सिर्फ़ु इंसानियत, गुण, ज्ञान सेखारियो आहे। असीं हिन ॾींहुं ते पाकिस्तान में तमामु सुठे नमूने गुरुद्वारनि में, मंदिरनि में, ॿियनि में शेवा, पूजा पाठ करूं था। कारकत जे ॾींहुं, पूनम जे ॾींहुं असांजो तमामु सुठो ॾींहुं गुरुद्वारनि में। अॼु 14 ॾींहंनि सां असां गुरुद्वारनि में सुठे नमूने कीर्तन, भॼन, भाव सभु कया आहिनि, अरदासूं कयूं, वेनती कयूं, अखंड पाठ रखियो, सहिज पाठ रखियो, इहे सभु कया आहिनि। ऐं असांखे पाकिस्तान में तमामु सुठी सिक्योरिटी आहे। पाकिस्तान हुकूमत असांखे तमामु सुठो साथ ॾिनो, आर्मी साथ ॾिनो, फ़ौजी साथ ॾिनो, हुकूमत तमामु साथ ॾिनो आहे। असांजे गुरुद्वारा में तमामु आज़ादी आहे। सुठे नमूने पंहिंजे मुल्क जी में शेवा पाणी इज़त सां रहूं था, इज़त सां मान इज़त आहे। गुरु नानक का पैगाम अमन, भाईचारे का पैगाम है। इस मौके पर पाकिस्तान की खुशहाली, तरक्की और सलामती के लिए खसूसी दुआ की गई। कैमरामैन फजल उमरानी के साथ अब्दुल रज़ाक राजपूत, अवामी न्यूज़, खिपरो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।